पुष्पाञ्जलिः तुमार्पितो दत्तगुरुसदया सदया तव पदि वन्दनकरन्या स्फूर्ति द्यावि फुले हृदया तुलसीबेलनीफुले सुवासिकनानाविधमाला विधमाला, अर्पितसे बहुप्रेमभरे अमि श्रीगुरुचरणाला भक्त श्री भक्तवत्सला यतिराया। देवा श्री गुरु यतिराया। श्रीगुरुयतिराया पुष्पयुक्तक्षदार्पितो प्रेमे तव पाया अत्रि अनुसुया सुता तु अवतरला कलिया देवा अवतरला कलिया उद्धरण्याला भक्तजनान्ना हरुणी पापभया साधुसन्तऋषिदेवाधिकहे नमिति तव पायी देवानमिति तव पायी धन्यमानिति ते अपुला संशयमु किञ्चित् सेवा भजनपुजनजे घले या चरणी देवा घडले या चरणी गोडकरुणि घ्या प्रेमे अमुची भक्तांची करणि दीनदयाळा करे शरण तुम्हालो। देवा शरण तुम्हा भक्ति प्रेमे भक्तिप्रेमे पुष्पाजलिः वाहण्याला सजलो ही तुम् अर्पितो गुरु सदया देवा नारायण सदया